नमस्कार, मेरा नांऽ यशपाल निर्मल ऐ ते मेरा जन्म 20 जून 1978 गी छंब विधान सभा क्षेत्र दे ग्रांऽ गढ़ी बिश्नाह च माता श्रीमती कांता देवी ते पिता चमन लाल शर्मा हुंदे घर होआ हा। में अपनी मुंढली पढ़ाई गौरमेंट प्राइमरी स्कूल गढ़ी बिश्नाह थमां हासल कीती। ओह्दे बाद गौरमेंट मिडल स्कूल जोड़ियां थमां अठमीं दी परीक्षा पास कीती। फ्ही गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल जोड़ियां थमां 10+2 नॉन मैडिकल सब्जैक्ट कन्नै पास कीती। ते 1996 च साइंस कालेज जम्मू च दाखला लैता, पर घरै दे गरीबी ही, हालात ठीक नेईं हे, आर्थिक स्थिति ठीक नेईं ही, इस करियै मिगी अपनी पढ़ाई बिच गै छोड़ना पेई ते प्राइवेट तौरा पर कम्म करना शुरू कीता। पारगो मेमोरियल शिक्षा केंद्र च बतौर प्राइवेट टीचर दी नौकरी शुरू कीती। उ'नें दिनें मिगी 400 रपेआ म्हीना मिलदा होंदा हा ते कन्नै कन्नै खेतरें च कम्म करना ते अपनी पढ़ाई गी बी जारी रक्खेआ। इसदे बाद केइयें संस्थाएं च कम्म कीता, संघर्ष कीता। इत्थूं तक्कर जे अमर उजाला पेपर दी एजेंसी लेई ते घर घर, दकान दकान पर जाइयै अखबार बेचने दा कम्म बी कीता। पत्रकारिता आह्ली साइड मुड़े ते दैनिक जागरण, अमर उजाला, विदर्भ चंडिका जनेह् पेपरें च बतौर संवाददाता कम्म बी कीता ते कन्नै कन्नै अपनी पढ़ाई बी जारी रक्खी। 2004 च में एमए डोगरी बतौर प्राइवेट कैंडिडेट फर्स्ट डिवीजन कन्नै पास कीती ते फ्ही एमफिल, नेट डोगरी ते स्लैट डोगरी बी पास कीती। 2007 च गै मेरी नियुक्ति बतौर कंट्रैक्चुअल लैक्चरर, फैकल्टी मैंबर डोगरी ते linguistics, northern regional language centre Patiala च होई, जित्थै मिगी देशै दे बक्ख-बक्ख राज्यें थमां, रियासतें थमां आए दे सखेत्तरुएं गी डोगरी सखाने दा मौका उपलब्ध होआ। ते लगभग 3 ब'रे में उत्थै रेहियै देशै दे बक्ख-बक्ख रियासतें दा आए दे सखेत्तरुएं गी डोगरी भाशा ते भाशा विज्ञान पढ़ाया। उत्थै रौंह्दे गै मेरा जेह्ड़ा ऐ पढ़ने दा काफी समें मिलेआ, काफी कताबां पढ़ियां और लिखने दा बी खु'ल्ला वक्त मिलेआ। में अपनी पैह्ली रचना 1993 च, जदूं में 10मीं पढ़दा हा, तां लिखी ही। ते ओह्दे बाद लेखन दा इक सिलसिला जेह्ड़ा ऐ ओह् शुरू होई गेआ। लेखन दे कन्नै कन्नै अनुवाद दा कम्म बी जेह्ड़ा ऐ ओह् मेरा चलदा रेहा। लेखन ते अनुवाद दी प्रेरणा पिच्छें में एह् समझना जे मेरे दादा जी स्वर्गी श्री शैलो राम शर्मा हुंदा बड़ा हत्थ ऐ, की जे जदूं अ'ऊं निक्का हा ते ओह् जिसलै बी श्रीमद् भागवत पुराण जां श्री दुर्गा सप्तशती दा पाठ करदे तां मिगी कोल बठाई लैंदे ते कन्नै कन्नै ओह्दा डोगरी च भावार्थ करियै सनांदे। इसदे बाद मिगी श्री द्वारकानाथ शास्त्री हुंदे सतवाह् सुनने दा मौका मिलेआ। श्रीमद् भागवत पुराण दी कथा करदे होंदे हे डोगरी च, बड़ी मिट्ठी सुरीली डोगरी च उ'नें कथा करनी, ते में उं'दे थमां बी बड़ा प्रभावत होआ। ते में श्रीमद् भागवत पुराण दा डोगरी च अनुवाद करी टकाया। एह् डोगरी अनुवाद डोगरी टाइम्स नांऽ दी अखबार जदूं, अदूं उ'नें दिनें निकलदी होंदी ही, डेली अखबार ही, ओह्दे च लड़ीवार छपेआ। लिखने दा कम्म चलदा रेहा ते मेरी पैह्ली कताब लोकधारा नांऽ कन्नै 2007 च गै प्रकाशत होई, जेह्ड़ी पटियाला रौंह्दे में छपोआई। ओह्दे बाद 2008 च बस तूं गै तूं नांऽ दी कविता संग्रैह् छपेआ। ते इस चाल्ली कन्नै लेखन दा जेह्ड़ा इक सिलसिला ऐ ते अनुवाद दा सिलसिला, दोऐ कट्ठे कट्ठे चली पे। 2008 च गै असें पटियाला च मोहन सिंह होरें गी इक लैक्चर आस्तै सद्देआ। तां उ'नें सनाया जे पंजाबी बिच कोई इक कताब ऐ मियां डीडो पर, पर ओह् केह् कताब ऐ, ओह्दा जिकर रामनाथ शास्त्री होर बी करदे हे। ओह् कताब अज्जै तक्कर असेंगी उपलब्ध निं होई सकी ऐ। ते तुस इत्थै ओ, तुस कोशश करो जे उस कताब गी तुप्पो, तां जे अस डोगरे जानी सकचै जे ओह् कताब केह् ऐ ते ओह् कैह्दे बारे च ऐ, डोगरे डीडो गी उस च किस चाल्ली कन्नै रिप्रजेंट कीता गेदा ऐ। में इसी एज ए चुनौती दे तौर पर लैता ते काफी खोजबीन करने दे बाद पंजाबी यूनिवर्सिटी पटियाला दी लाइब्रेरी चा इक कताब मिगी लब्भी, जिसी लाला किरपा सागर होरें लिखे दा हा ते 1934 च लाहौर थमां छपी दी ही। कताब दा नांऽ हा डीडो जम्बाल। एह् इक नाटक हा। कताब हत्थ लग्गी तां दिक्खेआ कि ओह् भुरभुरी होई गेदी ही, इन्नी परानी कि ओह्दे सफे चुड़ी-पुड़ी गेदे हे, जि'यां परतो ते ओह् भुरन लेई पौंदे हे। में उसी फोटोस्टेट कराया। उसी पढ़ने परैंत मिगी बड़ा मान मसूस होआ कि साढ़े वीर सूरमा, अपनी धरती कन्नै प्यार करने आह्ले डीडो गी पंजाबी राइटर ने एज ए हीरो दे तौर पर, इक नायक दे तौर पर बड़े शानदार ढंगै कन्नै चित्रत कीते दा ऐ। जेह्ड़ा कम्म अस डोगरे अपने मां बोली दे, अपनी मातृभूमि दी रक्षा आस्तै प्राण देने आह्ले सूरमे आस्तै जेह्ड़ा कम्म अस डोगरे निं करी सके, ओह् इक पंजाबी लखारी ने कीते दा हा। में उस कताबै गी डोगरी च अनुवाद कीता ते सन 2011 च इसी प्रकाशत करवाया। इस कताबा दा इन्ना सुआगत होआ जे एह्दे त्रै-त्रै संस्करण कड्ढने पे और लोकें खरीदी-खरीदियै कताबां पढ़ियां। और एह्दे पर इन्ना ज्यादा लोकें लिखेआ, बड़े-बड़े जेह्ड़े स्थापत राइटर न, जिं'दे च सर्वश्री आदरणीय एन डी जम्वाल साहब होई गे, प्रोफेसर शिव निर्मोही साहब होई गे, श्रीमती नीरू शर्मा होर होई गे, प्रोफेसर अर्चना केसर होई गे, इ'यां गै बथ्हेरे लोकें, डाक्टर रतन बसोत्रा होर होई गे, मतलब काफी जेह्ड़े न ओह् लिखेआ। ते इस्सै पर शोध साधना दा इक अंक डीडो विशेषांक दे नांऽ कन्नै असें कड्ढेआ। इस्सै कताब पर 2015 च मिगी साहित्य अकादमी नमीं दिल्ली पासेआ राश्ट्री अनुवाद पुरस्कार कन्नै बी सम्मानत कीता गेआ। 2009 दिसंबर च मिगी जम्मू कश्मीर कला संस्कृति ते भाशा अकादमी च बतौर रिसर्च असिस्टेंट नियुक्ति मिली ते मिगी इत्थै डिक्शनरी सैक्शन च कम्म करने दा मौका मिलेआ। 2017 च मेरी प्रमोशन होई ते में बतौर असिस्टेंट एडिटर बनी आं। 2017 च गै मेरी नियुक्ति जम्मू कश्मीर पब्लिक सर्विस कमीशन पासेआ बतौर असिस्टेंट प्रोफेसर डोगरी च होई, पर एह्दे च किश डिपार्टमेंट दे असैह्योगात्मक रवैये गी दिखदे होई में इस मैह्कमे च ज्वाइन नेईं करी सकेआ ते इसलै में जम्मू कश्मीर कला संस्कृति ते भाशा अकादमी च बतौर असिस्टेंट एडिटर कम्म करै करना आं। ते एह्दे कन्नै गै लिखने दा ते पढ़ने दा कम्म बी चलै करदा ऐ। इसलै तक्कर मेरियां हर इक विधा गी मलाइयै तकरीबन 43 कताबां जेह्ड़ियां न ओह् छपी चुकी दियां न ते मेद ऐ कि 2021 तक्करा एह् आंकड़ा कुंजें गी पार करी जाग। मेरे आस्तै डोगरी भाशा च लिखना, डोगरी दी सेवा करना इ'यां गै ऐ जि'यां कुसै तपस्वी आस्तै ओह्दी तपस्या होंदी ऐ, जि'यां कुसै आस्तै जिंदा रौह्ने आस्तै हवा जरूरी ऐ, रुट्टी जरूरी ऐ, पानी जरूरी ऐ, मेरे आस्तै डोगरी दी सेवा जरूरी ऐ, डोगरी पढ़ना जरूरी ऐ, डोगरी च लिखना जरूरी ऐ। मिगी जिसलै बी वक्त मिलदा ऐ ते में कोशश करना जे में मां बोली आस्तै, अपनी मातृभूमि आस्तै किश ना किश करी सकां, किश ना किश लिखी सकां। ते एह् सिलसिला चलै करदा ऐ। मेद ऐ जे परमात्मा मिगी सख्त देऐ, मिगी समर्था देऐ कि में होर मती सेवा जेह्ड़ी ऐ अपनी मां बोली दी, अपनी मातृभाशा दी, अपनी मातृभूमि दी करी सकां। ते में इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दा बड़ा बड़ा धन्नवादी आं जि'नें मिगी एह् मंच प्रदान कीता। हालांकि में बचदा रौह्न्नां कि इ'नें चीजें कोला, लेकिन फिर बी में इं'दा बड़ा बड़ा धन्नवादी आं जे इ'नें बार बार, श्री ललित होरें बार बार फोन करियै, बार बार मिगी मैसेज करियै इ'नें आखेआ कि तुस जरूर भेजो अपना। ते में इं'दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना। ते इं'दे मंच दे माध्यम कन्नै में दुनिया भर च बैठे दे सभनें डोगरें गी इ'यै दरखास्त करना, इ'यै नवेदन करना कि तुस अपनी मातृभूमि आस्तै, अपनी मातृभाशा आस्तै मजबूती कन्नै और पूरी तनदेही कन्नै, तन, मन, धन कन्नै सेवा करो, मदद करो, की जे जेकर डोगरी ऐ ते अस डोगरे आं, जेकर साढ़ा डुग्गर ऐ ते अस डोगरे आं, ते जेकर डोगरी ते डुग्गर गै नेईं रौह्ग ते असेंगी डोगरे कु'न आखग? साढ़ी जेह्ड़ा इतिहास ऐ, ओह् शूरवीरें दा इतिहास ऐ, ब्हादरें दा इतिहास ऐ, कला दे पुजारी रेह् न डोगरे म्हेशां गै। ते इस बरासत गी असें सांभना ऐ, अग्गें पजाना ऐ, डोगरी गी अग्गें बधाना ऐ। में इ'नें शब्दें कन्नै गै तुं'दा मता मता धन्नवाद। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।